थौं झीगु कार्यक्रम थौं पुरस्कार कार्यक्रम यानाच्वनागु दु। व सम्बन्धय् कयाः जि डाटा हिसाबय् जिं न्ववाना। थ्व चाहिँ मने पुरस्कार छाय् बिया, गय्, छु याःसा थ्व चाहिँ मने मातृभाषां चाहिँ मने आखः ब्वने दइ, बांलाक व्यापक प्रचार जुइ। खिउँ चाहिँ मने थ्व मातृभाषा चाहिँ ब्वनेमाः धइगु चाहिँ मने छगू मनंनिसें लुमंकेत जिं थ्व सिरपाः तयागु खः। थ्व सिरपाः सम्बन्धय् धात्थें धायेमाल धाःसा झीगु थ्व ला उल्टा जुयाच्वंगु दु नि। 46, 47 सालय् चाहिँ विधान वल। व विधानय् चाहिँ गु दय्कल धाःसा मातृभाषां चाहिँ मने न्यागू क्लास तक चाहिँ मने ब्वने दइगु स्कुल खोले याये ज्यू धकाः 47 सालय् संविधानय् वल। तर व हे 47 साल न्ह्यःनिसें चाहिँ मने व मातृभाषां चाहिँ ब्वनाः एसएलसी चाहिँ मने छगू पास याना वइच्वंगु दु। गुलि झी देशय् नेवाःत दु, गुलि पर्सेन्ट दु, व सिबय् नं अप्वः मातृभाषा नेवाः भाय् नं चाहिँ ब्वनाः एसएलसी चाहिँ पास याना वइच्वंगु खः। व हिसाबं आःयागु चाहिँ मने एसएलसी चाहिँ बीपिं थौं हे जम्मा 18म्ह जक दु। जुइमाः 25,000 मनूनं चाहिँ मने झी नेवाःतय्सं चाहिँ थःगु मातृभाषा कयाः एसएलसी बीमाःगु खः। नियमं न्हापा 47 सालय् न्ह्यः उलि दु। आः थौं वयाः चाहिँ मने 18म्ह मनू आः बीच्वनागु दु, 18म्ह मनूनं जक झी मातृभाषा ब्वनाः एसएलसी जाँच बी। उकी मध्ये छम्हय्सित जिमिसं चाहिँ पुरस्कार बीच्वनागु दु। र 18म्हय्सित नं चाहिँ थ्व हाकनं चाहिँ थ्व ब्वनेमाः धकाः धइगु चाहिँ मने हिसाबं जि 18म्हय्सित नं पुरस्कार चाहिँ बिया चाहिँ। आः थ्व अवस्थाय् झीगु नेपाल च्वंगु दु। अय्नं चाहिँ छगू किसिमं चाहिँ फुक्कसियां गय् गय् थ्व चाहिँ मने धाःमखु। सरकारं चाहिँ गय् याःसा थ्वयात चाहिँ मने दबय् यानाः, गय् याःसा थ्व चाहिँ नेपालय् मातृभाषा धइगु मदय्काः छगू हे भाषा जक चले यायेगु धकाः धइगु चाहिँ मने आःयागु विधानय् नं व हे अनुसारं चाहिँ हिसाबं खनेदइच्वंगु दु। उकिं चाहिँ मातृभाषायात छगू सरकारं मदीगु। आः दुगु चाहिँ मने, गुगु चाहिँ मातृभाषा आखः ब्वनाच्वंगु व नं चाहिँ मदइगु किसिमं चाहिँ यानाः आः थ्व याः वइच्वंगु दु। अय्जूगुलिं थुकियात चाहिँ गय् याःसा थ्व मातृभाषां झी ब्वनेमाः, ब्वनेमाः खःसा झी न्ह्यागु हे भाय् जुइ मते, छगू हे भाय् जक चले याः, छगू हे भाय् जक चले याः। तर मातृभाषा नं तयेमाल नि, ब्वनेमाल नि। मातृभाषा आखः मब्वंकं चाहिँ मेगु आखः सइ हे मखु। मेगु ज्या याये फइ हे मखु, थःगु मातृभाषां ज्या याये, सुइ नाप कम्पिटिसन याये फइ मखु। थौं स्वल धाःसा छगू झीपिन्त सामान्य चाहिँ मने बी, थौं वकिल चाहिँ धकाः धइगु नेवाःत छम्ह हे वइ। वकिल धइगु चाहिँ मदय्कं चाहिँ मने देशय् चाहिँ झीसं थःथःगु नेवाःतय् चाहिँ मने विकास याये फइ मखु। नेवाः धइम्हस्यां छम्हस्यां चाहिँ वकिल ब्वनु मखु। छम्ह हे चाहिँ मने अदालतय् मदय्कं, छम्ह हे न्यायाधीश धइगु छां मदय्कं। अय् अवस्था जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं नं चाहिँ छकः ध्यान बियाः थुइत गय् याःसा झी, आः जिं ला थ्व चाहिँ मने पुरस्कार बीगु ज्ञानपत्र दयेगु दु। झन झन घटे जुइ, झन झन घटे जुइ, थौंकन्हय् 46 जवान दु। आः थुलिसे चाहिँ 18म्ह जक दु। थुलिसे हे मदु। अय्जूगुलिं जिगु बिन्ति, फुक्कसिनं नं थ्व मातृभाषायात चाहिँ बिचाः याये धकाः धइगु मनंतुनाः जिगु वचन थें।